وڌيڪ مغوين کي به بازياب ڪرائڻ جي لاء پوليس جون ڪاروايون جاري آهن. तो कहाँ से हमारा नंबर लिया है, फ़ोन किया है, भैया जो हम जोध वाले हैं तो हमारी आप हम इमदाद करेंगे, हम उधर भाई कहाँ पहुँचो, बोला भाई मुरीद शाह पहुँचो, हमारा आदमी तुमको ले जाएगा। मोटरसाइकिल पर उधर पहुंचा तो मोटरसाइकिल पर ले गए हमें। कमांड में डाकू छुपे हुए थे, उन्होंने बांध के हमें उधर जकड़ रखा है। काफ़ी अरसे से मैं यहाँ हूँ, तकरीबन 15 दिसंबर से मैं इधर हूँ। आज 19 तारीख को, पिछले 19 तारीख को हमारे ये साहब आए, नौजवान आए, तीन पता कितने, चार बख्तरबंद, उधर गाड़ियों की आवाज़ हम सुने। तस्वीर मोकिली त आखे त विकिरे लाइ ॾेखण आयूं त उन आखे त असांखे इलाइक़ा सही नहीं, उन आखे त असां अपना माण्हू आहे त तुसां वञी ॾेखो। जीअं असां उतां ॻियो, असांखे बि सटे में को 4 महीने थी गए उतां फिर कुटे ध्यान मरे ध्यान बहुत असांखे ज़लील करे ध्यान। तव्हां ॿुधाइजो त हीअ तव्हांखे इंफॉर्मेशन केतिरनि ॾींहनि खां मिलियल हुई ऑपरेशन तव्हांखे? तक़रीबन 5-6 ॾींहंनि खां वठी असां मग़वियुनि जे ख़िलाफ़ बाज़ियाबी जे लाइ ऑपरेशन करायूं पिया। पोइ 4 ॾींहं पहिरियां बि असां हिकिड़ो मग़वी, तारिक मग़वी हो, कसूर जो हुयो, उहो असां बाज़ियाब करायोसीं। उन असांखे ॿुधायो त जितो तव्हां मूंखे असांखे बाज़ियाब करायो आहे, उते उन जी भर में ॿिया आगाह कयो पिया अव्हांखे त रामची जे कचे वारे इलाइक़े में पुलिस जो ऑपरेशन जारी आहे। हिन महिल ताईं 5 मुग़वी बाज़ियाब कराया विया आहिनि। बाज़ियाब थियलनि में कोयटा वासी मौलवी असमतुल्लाह, पंजाब जे इलाइक़े राजनपुर जो रहवासी सईद अहमद, तंगवाणी वासी मोहम्मद बख्श, हैदराबाद वासी खलील रहमान ऐं पिशीन वासी हुसैन अहमद शामिल आहिनि।